के पावन कोरा में बसे ए पावन अउ पुनीत ग्राम सामतरई अउ यहाँ के पवित्र माटी में वसुंधरा ममतामय, करुणामय, वात्सल्यमय महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतैया परम सम्मानी यहाँ के बुजुर्ग सियान परम श्रद्धेय नीर क्षीर विवेकी निर्णायक विद्वत जन ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखैया मधुर वाणी के धनी, ये मानस मंच के सारथी आदरणीय संचालक गुरुदेव, एक मोर छोटे से आवाज ला अपन माइक्रोफोन के जरिए कोस अंचल तक पहुंचैया माइक ऑपरेटर महोदय, ये भारत के भविष्य, छत्तीसगढ़ के भविष्य, ये धर्म के मंच के कली, खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रचंड महाकाली जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटी टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करो, स्वीकार करो। आज देखव ए पावन ग्राम सामतरई ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, ओ हर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती ए। जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। अजी जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे, जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे आलू अउ सेमी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव, यात्रा करन सुंदरकांड, एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। कहिके वो देवैया, तोर सरगम लागे रे। तोर सरगम लागे रे। रांझी राही कहिके वो देवैया, तोर सरगम लागे रे। तोर सरगम लागे रे, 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 तोर सरगम लागे रे। दाई तेहा वीणा के बजैया, तोर सरगम लागे रे। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान। वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, हर खजाना लूटने वाला कोई डाकू नहीं होता। पीतल को कंचन बनते हमने देखा है, अरे मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान ला। दाई तेहा, दाई तेहा लाज के बचैया, तोर सरगम लागे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। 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 हाँ, सपनों में देखा मैंने अपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने अपनों में देखा। क्या? जय बोलो जी हनुमान की, आज सपनों में देखा। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल विधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। अजी तुलसीदास जी के पद कमल मैं बारंबार मनाऊं। गुण गावउँ रघुनायक के, हनुमत होहु सहाय। दाई हो, भैया हो, आप सबला बता देना उचित समझबो। हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी अन, अउ दिखत घला होबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत। हमन अपन बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, अन्य जिला में राम कथा के यात्रा में जाथन। ओ डहर के मंडली वाला मन ला का कबे भइया, गांव वाला मन तक के शुरू कर देथे, "ओ दे रे बस्तरिहा मन अउ आगे," अइसे कहिके। बहुत प्रयास करेन ये बस्तर पीछे छूट जाय, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नइ आय। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर, अउ ये हमर बस्तर में रखे का चीज हे? छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाय बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही त जादा पइसा कमाबो कहिके। फेर अइसे नइ होय, राखेच का हे गा बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय। कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं त कथों भइया, हमर जीवन धन्य हे कि वो बस्तर के माटी में जनम धरेन का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हावय तेलिन सती मइया, अइसन सुघर बस्तर के हावय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हावय कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हावय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी में तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम वो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान वो, तोर कोरा म उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान वो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवव अइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवव, आज ये पावन ग्राम में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 8 सुंदरकांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा, अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। निज पद नयन दिए मन राम पद कमल नहीं लीन, परम दुखी भा पवन सुत अउ देखि जानकी दीन। बड़ा ही मार्मिक प्रसंग हे, सुंदर। हाँ। मैं पूछेंव, हमन इहाँ जतिक रामायण में बइठे हन ना, सब झन आठवीं फेल आदमी हे इहाँ। कोनो 10वीं पास नइ हे इहाँ, जतिक झन हमन पढ़े ला हन, रामायण सुने ला, सबके सब आठवीं फेल आदमी हन। मैं पूछेंव आके इहाँ, भइया, सुंदर के मतलब का होथे, अइसे कहिके, तब एक झन नौजवान पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी बताइस का, सुंदर मतलब is very wonderful कहना चाहिए, इतना सुंदर हे, ओकर वर्णन नइ कर सकस, इतना सुंदर। त मैं कथों मौसी, चेहरा ला सुंदर बना हा, त अतरेच में हो जाही का? अइसे, हाँ? चेहरा बने नइ दिखत कहिके फेयर एंड लवली लगा ले, ओतरो म बने नइ दिखत कहिके पॉन्ड्स पाउडर ला लगा ले, तबले बने नइ दिखत कहिके लिपस्टिक ला लगा ले हा, त ओतरेच में सुंदर हो जाही का? कथे, हाँ? टीवी वाला एडवर्टाइज देथे, Fair and Lovely face wash cream लगाने से करिया आदमी 6 महीना में पंडरी हो जाएगा, कहिके टीवी वाला रोज चिल्लात रथे। हाँ, वो टीवी वाला 6 महीना के गारंटी देथे। प्यारे, मैं मानस मंच में बइठ के साल भर के गारंटी देथों, अगर कोनो Fair and Lovely cream, face wash cream लगाए से करिया आदमी 6 महीना में पंडरी हो जाए, भैंसी के ऊपर लगा के देखना भला होथे कि नइ होय। जतिक सुंदर तोर तन दिखत हे, ओतिक सुंदर तोर मन ला बना। बना के राम कथा ल सुन, सुन के एला अपन जीवन में गुन, गुन के डायरेक्ट कर दे अंदर, तब तो जीवन सार्थक अउ सुंदर हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। कांड मतलब संत मन किहिन घटना, कोन जनी सुंदर कांड में काकर संग का का घटना घटे हे, आप अउ हमला मिलके चर्चा करना हे। महाराज रावण माँ जगत जननी माँ सीता ला पंचवटी से अपहरण करके अशोक वाटिका में ले जाके रख दे हे। माता सीता वो परम पिता परमात्मा राम के चरण कमल में अपन प्रेम रखे। माता सीता विरह में परमात्मा राम के डूबे हे। भगवान राम के याद ल करके माता सीता के नैन अपन चरण कमल में पड़े हे। जेला देख के हनुमंत लाल जी महाराज एक पेड़ के पत्ता के आड़ लेके माता सीता ला देखत हे। जेला देख के हनुमान जी महाराज बहुत दुखी हो गे हे। हनुमान जी महाराज माता सीता के दुख ला देख के हनुमंत लाल महाराज के आंख में आंसू आगे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। राम कथा में, रामचरित्र मानस में भाव प्रकट करिन दाई। जइसे हनुमान जी महाराज माता सीता के दुख ला देख के दुखी होइन कथे, ये राम कथा शिक्षा देथे हमला, राम कथा संकेत देथे हमला कि एक दूसरा के दुख ला देख के दुखी होइस, समझ जाओ उही मानव हे, वो मानवता कहलाए के योग्य हे। आज वो समय बदल गे, आदमी अपन मार्ग ला भटक गे। आज आदमी दूसरा के दुख ला देख के दुखी नहीं, बल्कि ओकर दुख ला देख के खुशी होथे। आज आदमी दूसरा के सुख ला देख के दुखी होथे। राम कथा में ये भाव जागृत करिस, माता सीता के दुख ला देख के हनुमंत लाल कितना दुखी हो गे, कितना दुखी भाव से सोचत हे का। अउ तरु पल्लव मा रहइं लुकाई, अउ करंव विचार करंव का भाई। महाराज हनुमान जी महाराज एक पेड़ के आड़ में बइठ के सोचे बर लग गे, का करों, का नी करों, माता सीता के दुख ला कइसे हरण करों। ये राम कथा, ये रामचरित्र मानस, ये जीव ला संकेत करिन कि जे आदमी दूसरा के दुख ला देख के दुखी ना होय संसार में, समझ जाओ, वो आदमी कहलाए के, जीव कहलाए के योग्य नहीं हे। फिर कहाँ पाबे? वर्तमान परिवेश में देखे ल मिलथे, आदमी दूसरा के दुख ला नहीं, बल्कि दूसरा के सुख ला देख के दुखी होथे। वो कइसे? एक झन बड़े झन मालगुजार ह ट्रैक्टर ले रहय, अउ ट्रैक्टर लाय रहय ते ओकर गरीब आदमी, ओकर पड़ोसी सन ओकर एको कनी नी जमे कथे। अउ जे दिन ले ट्रैक्टर ले रहय देवारी खनिक ले, ओकर सन नी पटे ते आदमी के घरेच आघू म चलाय कथे ट्रैक्टर ला गा ओ ह, ओकर घरेच बर ले चलाय कथे। 4 महीना हो गे, त एक झन गांव के सियान ह किहिस कथे, कस जी, जे दिन ले ट्रैक्टर ला ले हस, एकर घरेच मुहाटी म चलाथस। अरे काकरो खेत खार ला जोतते फांदते तोर जो 4 रुपया बनतिस, एकर घर मुहाटी म चलाथस त तोला का फायदा हे किहिस कथे। ओतिक ला सुन के ट्रैक्टर वाला का कहय कथे, ते नी जानस पगला, ए परोसी सन मोर नी जमे, एकर सन झगड़ा हों, तेकर सेती एकर जीव ला जराथों, अइसे कहय कथे ट्रैक्टर चला के। ओ गांव वाला सियान का किहिस कथे, अरे एकर जीव ला का जराबे रे, जतिक तोर ट्रैक्टर चलही ततिक तोर ट्रैक्टर के डीजल जरही, अइसे कहय कथे, बता। ओकर जीव ल का जराबे, जतिक तोर ट्रैक्टर चलही ततिक तोर डीजल जरही। राम कथा ये भाव अर्पण करथे कि आदमी ला दूसरा के सुख ला देख के दुखी नहीं, अपितु सुखी होना चाहिए। जइसे हनुमंत लाल जी महाराज माता जगत जननी सीता के दुख ला देख के भगवान हनुमंत लाल जी महाराज के आंख में वो आंसू आ गे। वो माता सीता बर हनुमंत लाल जी महाराज रोए ला पड़िस, कइसे करों, कइसे नी करों। आवव यात्रा करन एक छोटे से भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। गोरी ला रे, राय रे राय रे, गिरगे लंगोरी ला रे, राय रे राय। जिम्मेदारी तोहर लाग लाग मो आया, जिम्मेदारी तोहर लाग लाग मो आया, जिम्मेदारी तोहर लाग लाग मो आया। गिरगे लंगोरी ला रे, राय रे राय रे, गिरगे लंगोरी ला रे, राय रे राय, गिरगे लंगोरी ला रे, राय रे राय रे, गिरगे लंगोरी ला रे, राय रे राय। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात है। ओंघासी आत हे कि जमहासी आत हे? दाई हो, संत मन के कहना हे, मैं त कथों सुन लो, ताली बजाए से तीन ठन फायदा होथे कथे। मैं त कथों सुन लो, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मन हे ना, ताबीज नी दिन हो, अइसे कहिके। ताली बजाए से पहला फायदा, इहाँ 2 दिन ले राम कथा चलत हे ना, अउ मंडली अइस अउ बताइस कि नी बताइस, मैं नी जानों, लेकिन मैं बतात हों का, ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ल अइसे आगू डाहन करके ताली बजाही ना, ओकर आँखी कर घुनघुट्टी नी झूमे, अइसे टार ददा ला गांठ हे साक मर जाबो अइसे। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही प्यारे, वो आदमी जीवन में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही मोर महतारी, वो आदमी ला जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला इहाँ भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ये पावन ग्राम सामतरई में बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं त कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाव, ये सत्संग के लाभ उठाव। जेकर दू ठन हाथ हे ना, हाथ ला खड़े करके ताली बजाव, अउ जेकर हाथ नहीं हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों। लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत कहिके जोश में चर्रत चर्रत शुरू कर दे, अउ ए डहर लइका बुलक के भसड़ांग ले गिर गे त रामायण वाला के बदनाम हो जाही। जेकर हाथ नहीं हे तेकर छोड़, अउ लइका वाली के छोड़, जेकर दोनों हाथ हे, दोनों हाथ ला जोड़, अउ जयकारा के साथ ताली बजाव का। री री लो यो रे ला रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे ला रे। पुरखा पेन जोहर लागी लागी मो आया, पुरखा पेन जोहर लागी लागी मो आया, पुरखा पेन जोहर लागी लागी मो आया। री री लो यो रे ला रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे ला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास करिस भैया। बहु विधि खल सीतहि समुझावा, अउ साम दाम दंड भेद दिखावा। हनुमंत लाल जी महाराज एक पेड़ के आड़ लेके माता सीता के दशा ला जइसे देखत हे, ओतरे बेर दस शीश रावण माता सीता के पास में आके भय देखाय के प्रयास करिन, कथे कइसे? सीता, एक बार विलोक मम उरा। सीता, एक बार मोला देख दे, मंदोदरी तक ला तोर दासी बना दूहूं सीता। माता सीता रावण के बात ला सुने बर मना कर दे। रावण हे तेन माता सीता ला अनेकों प्रकार के भय देखात हे। सीता, एक माह के अंदर मेरे बात मान लो, और नहीं तो इस कठिन कृपाण से मारे जाओगे। रावण के कहना होइस, सीता, राम आने वाला नहीं है, राम का आसरा छोड़ दो और मेरे से नाता जोड़ लो। राम आने वाला नहीं है, क्योंकि राम मेरे से डरता है, हैं? राम तुम्हें बचाने नहीं आएगा, हैं? अबे बता, ये संसार में अइसे कोई पत्नी हे, हैं? ये संसार में कोई पत्नी हे अइसे, जे अपन पति के निंदा ला अपन कान से कोई सुन सकथो का, बताओ? हैं? सुन डरबे? अउ कोई हव गा, ठाल लबारी मारथस रे बस्तरिहा, हमर घर वाला ल कतरो बखानी हमर आघू म तल हम सुन डारबो कहि कोई कहि दे, टावर खंभा म चढ़ के कूद दे कथों मैं तोला। वो पत्नी कहलाए के योग्य नहीं हे। कोनो पत्नी नहीं सुन सके। बता, माता जगत जननी सीता तो एक पतिव्रता स्त्री हे, पतिव्रता नारी हे। परमात्मा राम के प्रति रावण के मुख से निंदा कइसे सुने, हैं? कइसे सुने? कान ला बंद कर दिस। एकर मुख ले मोर परमात्मा के प्रति अपशब्द मैं नी सुन सकों। कान ला बंद कर दिस। कइसे? हमर घर के हा किहिस मोला, रात दिन रामायण जाथस। हव, हमर 12 महीना इच बुता हे रामायण जाना। हाँ, हमन कम से कम 18 तारीख के निकले रहेन ते 28 तारीख के घर जाबो। 8 दिन, 9 दिन ले घर ले गेट आउट रथन हमन। हाँ, हमर गा भड़क गे, तोरे बर ओड़िक बड़े गाड़ी ले हन, रात दिन रामायण जात हस, आलू चना ल खा के आत हस, घर के रहवइया लांघन मारन, अइसे कि मैं केहेंव तोला का दिक्कत हे? अरे सब झन अपन अपन घर के मन ला घुमा लेथे, तेहा रामायण रामायण जावत हस किस। मैं केहेंव ठीक हे, कोन गांव जाबे ते एक दिन के रामायण ला कैंसिल करथों, तोला घुमा लेगहूं। केहेंव कहाँ? अरे कांचू घला घुमा ला नवरात्रि में लेगहूं। कोन गांव जाबे केहेंव? वो हमर गा का कहे उल्टा, चल मोला राजिम लेग अइसे कहे। मैं केहेंव तोर दिमाग खराब हे का? मरलो आदमी ल राजिम लेगथे, जियत ल लेगहूं तोला इसके बाद। अरे मरलो ल दुनिया राजिम लेगथे, तोला जियत आदमी ल राजिम लेगहूं। अरे दुनिया के देश दुनिया के मन हमर बस्तर में उल्टा आथे का? हाँ, अरे देश दुनिया के आदमी हमर बस्तर में उल्टा आथे, कइसे? अरे अनार अंगूर क्यों खाते हो, कभी चार तेंदू खा के देखो। अनार अंगूर क्यों खाते हो, कभी चार तेंदू खा के देखो। अरे यूरोप इंग्लैंड क्यों जाते हो प्यारे, कभी बस्तर आके देखो, कभी बस्तर आके देखो। दुनिया के मन उल्टा हमर बस्तर में आथे, ते कहाँ उल्टा उड़ा छत्तीसगढ़ में जाबे इसके बाद। ओला एक दिन कहाँ ले गेंव? कांकेर, जिहाँ माता कांकेश्वरी विराजमान हे गढ़िया पहाड़ में, जिहाँ पहाड़ के ऊपर का तरिया हे दाई। अगर निस्वार्थ भाव से अगर वो तरिया के पानी ला आज भी जाके देख, जेकर नाम सोनई रुपई तालाब कथे, एक पहाड़ सोन्ना कलर में दिखही पानी, अउ एक पहाड़ चांदी कलर में दिखथे, वो माता के प्रमाणित हे वो तरिया। तिहाँ मंदिर में ले गेंव, नवरात्रि के पर्व हे। अउ आजकल तो बड़ा सिस्टम बदल गे हे, घर ले निकली तन हाथ ला नी छोड़े, किटकिट ले धर ले रहे मोर हाथ ला। मैं केहेंव, नो don't touch me, हटा सावन की घटा, इसके बाद मोर हाथ ला छोड़, अउ वो माता जी से नाता ला जोड़। मंदिर कर अमरेन, नरियर ला चढ़ाएन, फूल ला चढ़ाएन, अउ हाथ ला जोड़ के आँखी भर ला मूंदे ल पारेन काकी। अउ एक जना लइका वाली हमर पीछू में रहिस, अउ लइका ल जोर से ठोसरिस अइसे, लइका गेंगिया के रोइस, मैं बट ले देखेंव, करम फूट गे भगवान इसके बाद। हमर घर के ल केहेंव, चल वो, इहाँ पूजा करे ल नी दे, कहाँ? राजापारा के दुर्गा माता मन ओकर आके फूल ला चढ़ा के आँखी भर ला मुंदे ल पार हे। ओ लइका वाली पिछलग्गा फेर आगे रहे कतिक बेर के तो लइका ला दू घांव ठुसरिस, लइका गेंगिया के रोइस। मैं केहेंव, अब ये पूजा करे ल नी देवो, अब चल इसके का। तीसरइया नंबर में कते करा के दुर्गा मायन, नरहर देव मैदान में, जिहाँ एके कलर, एके डिजाइन में 52 दरवाजा बने हे, सेम टू you कहना चाहिए ओला। दुर्गा माता विराजमान रहे नवरात्रि के पावन पर्व में। नरिहर ला चढ़ा के, फूल ला चढ़ा के, हाथ ला जोड़ के आँखी ल मूंदे रहेन, हे भगवान, हे माता, हमर नान नान लोग लइका ल बने सुखी से राखबे कहिके। ओ लइका वाली कोन जनी कतिक बेर ले मोर पीछे म खड़े रहाय, लइका ला तीन घांव ठोसरिस। मैं केहेंव, अब तो एला पूछेच ल पड़ही, वो काबर मारथे कहिके। जाके पूछेंव लइका वाली ला, कस दाई, अरे ये लइका कहीं खाहूं कथे ते खवा दे, कहीं पीहूं कथे ते पिया दे, तोर करा पइसा नइ हे, 20 रुपया मोर करा ले ले, फेर काबर मारथस केहेंव। ओ लइका वाली का कहे, भइया, ए टूरा एकर बर मार खाथे, जिहां जिहां के दुर्गा माता म जाथन, तिहां तिहां के दुर्गा ला देखथे अउ कथे, दाई, दाई, ह तोर असन दिखथे, अइसे कथे कहे वो। मैं केहेंव, अरे बहुत बढ़िया के बात हे मोर दाई। अरे विश्व वंदनी माँ दुर्गा, जेकर पूजा ला पूरा भारतवर्ष के आदमी करथे, तेकर तुलना तोर सन करत हे माता दुर्गा के, तेमे का गलत बात हे केहेंव। वो लइका वाली कहे, भइया, अरे दुर्गा माता के तुलना मोर सन करत हे, कोनो गलत बात नइ हे गा। लेकिन दुर्गा माता अइसे तिरछुल ला धर के जे राक्षस ला मारत हे, तेला ये टूरा देखथे अउ कथे, दाई, दाई, ये दे बाबू असन दिखथे कहिके तेकर बर मारथे इसका बर। मोर बोले के शाब्दार्थी करथे, हे मानस प्रेमी श्रोता समाज। दुनिया में अइसे कोनो पत्नी नइ हे दाई, जे अपन पति के निंदा ला अपन कान से सुन सके। बताओ, माता सीता एक पतिव्रता नारी हे, परमपिता परमात्मा राम के धर्म पत्नी हे। रावण के मुख से परमपिता परमात्मा राम के प्रति अपशब्द कइसे सुने? माता सीता अपन कान ला बंद कर दे हे। भगवान, मोर पति के निंदा मैं अपन कान से नी सुन सकों। त्रिजटा, चिता सकल दे, सूर्य ला कहत हे, अग्नि बरसा देव। ये रावण के अपशब्द सुने से तो अच्छा मैं अपन प्राण ला इहिचे त्याग दूहूं। ये सब दशा ला हनुमंत लाल जी महाराज देखत हे। अब यात्रा करन एक छोट किन भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। कहूँ आवे, कहूँ आवे हरि भजन सुने बर हो, कहूँ आवे। कहूँ आवे हरि भजन सुने बर हो, कहूँ आवे। मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, आयु लेवत चले आवे। कहूँ आवे, कहूँ आवे हरि भजन सुने बर हो, कहूँ आवे। बचपन हर बीते तोरे आए हे जवानी। हे जवानी, बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, हरि भजन गाए नहीं करे हे नदानी, हरि भजन गाए नहीं। मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, आयु लेवत चले आवे। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। उमर पहागे तोर माया में भटके, उमर पहागे तोर माया में फंस के, राम नाम गाए रही माया में फंस के, राम नाम गाए रही माया में फंस के। उमर पहागे तोर माया में भटके, उमर पहागे तोर माया में भटके, राम नाम गाए रही माया में फंस के, राम नाम गाए रही। मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, आयु लेवत चले आवे। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास करिस भैया। रावण हे तेन अपन पूरा सेना ला लेके माता जगत जननी सीता जे वाटिका में बैठे हे दाई, भगवान राम के विरह में परमात्मा ला याद करत, ओ जगह में अपन कठिन कृपाण ला धर के माता सीता ला भय दिखात का, एक बार विलोक मम होरा। सीता, एक बार देख दे मोला, मंदोदरी तक ला तोर दासी बना दूहूं सीता। मंदोदरी तक ला तोर दासी बना दूहूं। माता मन बर बहुत सुंदर उपदेश दे हे दाई। माता सीता रावण ले जब बात करिस ना, त कइसे बात करिस कथे, संत मन के लेखनी हे। माता सीता रावण ले जब बात करिस त कइसे करिस कथे का, तृण धरि ओट कहत वैदेही। माता सीता रावण ला बात करिस दाई, अपन लुगरा के पल्लू में अपन मुड़ी ला ढांक लिस कथे। काबर कि स्वप्न में भी मोर नैन मोर परमात्मा राम के सिवाय कोनो पराया पुरुष के दर्शन मत करे। ए होथे पतिव्रता नारी के पहचान, हैं? ए होथे पतिव्रता नारी के पहचान। माता सीता संकेत करिस हे भारतीय नारी ला, अपन मर्यादा में कैसे जीना चाहिए, अपन संस्कार में कैसे रहना चाहिए। यहाँ से यहाँ तक टिकली काबर लगाथे दाई? ऐसे माता मन सिंदूर यहाँ से यहाँ तक काबर लगाथो कथे? काबर लगाथे? हमर बिहाव हो गे कहिके। माता सीता लगाए ये टिकली से लेके यहाँ तक सिंदूर, जे महतारी ये टिकली से लेके यहाँ तक सिंदूर लगाए, ओकर पति के उम्र लंबा होथे, ओकर पति के दीर्घ आयु होथे। ये रामचरित मानस में प्रमाणित हे। गांव गांव जाके देखथन, ए लंबा वाला ह बड़ झन के अतरे हो गे हे, महूं लाल बत्ती हो गे हंव कहे असन। अउ तोर पति के उमर ला घसट घसट के तें कम करत हस, तला हमन का करबो बता? पहिली के सियान मन इहां से इहां तक लगाए। आजकल तो कोनो कोनो गांव म जाके देखथन, एकरा के सोज मांग ह बड़ झन के ह कान करा निकल गे हे। अब मोला तो अइसे लागथे ये कलयुग में 20-25 साल के बाद का ये कान करा के का चेथी डहा चल दिही बाबा, कि कते डहा चल दिही बता। ये हमारी सभ्यता, ये हमारी संस्कृति नहीं है। माता सीता संकेत करिस एक पतिव्रता नारी ला अपन मर्यादा में कैसे रहना चाहिए। रावण के सामने में अपन मुड़ ला ढांक लिस कि मोर पति श्री राम के सिवाय कोनो पर पुरुष के दर्शन मोर आंखी मत करे। अभी करथन ओसने, नवा नवा आय रही, तिही ढांके रही, जानो मानो बिजली खंभा म जाके झपा जाही तइसे। अउ दू चार महीना होइस तहन आधा, अब एक दू झन लोग ला कहिता, हटा सावन की घटा के। अब कहाँ मुड़ी ल ढांकही, इतना पतला पतला तेल लगावत हे, डाबर आंवला बजाज तेल हे का, केश किंग, अउ इतना अच्छा अच्छा शैम्पू, हेयर एंड शोल्डर, वाटिका, चीक, क्लिनिक प्लस, इतना पतला हो गे बाल, टेरीकाट के लुगरा, फेर ढांकत हे, फेर खसलत हे खसलांग ले। कतरो बूता तो ओकर मुड़ी ढके म नी होय, आ? वो तो अच्छा नियम निकाल दे रिहिसे रमन सिंह हा। महिला कमांडो ल टोपी लगाव, एडा कुरा ससुर के घला पालन होथे अउ शासन के घला के नियम चलत हे। लेकिन वो हमारी संस्कृति नहीं, वो हमारी सभ्यता नहीं। पत्नी तो वो है जे अपन पति ला के रक्षा बर, अपन पति के आन, मान और शान में आंच ना आने दे, अपन पति के रक्षा बर वो चाहे तो यमराज से भी लड़ सकथे। वो हे एक पतिव्रता नारी। एक नारी वो जे अपन पति के प्राण ला यमराज से खींच के लान दिस, बता। अब एक नारी अइसे भी हे जे जियत पति ला मारना चाहत हे, बता। दूनों राम कथा म मिलथे। एक नारी वो जे अपन पति के प्राण ला यमराज ले खींच के लानत हे, एक नारी वो जे जियत हे ते पति ला मारना चाहत हे। कई प्रकार के नारी हे संसार में का। अरे नारी नारी सब कहे अउ नारी में होथे भेद। अरे कोनो कोनो नारी देवता प्यारे, कोनो भूत परेत, कोनो भूत परेत। नारी नारी सब कहे, नारी नरक की खान, नारी से पैदा भय प्यारे, ध्रुव प्रहलाद समान, ध्रुव प्रहलाद समान। कई एक प्रकार के नारी हे। कइसे? हमर महात्मा गांधी हा डांडी यात्रा में इंग्लैंड गिस ना, महात्मा गांधी वो 500 के नोट में रथे, तेला नी देखे हस, हैं? इंग्लैंड गिस डांडी यात्रा में, त एक झन महिला हा इंग्लैंड के ओकर आदमी के खतम होए के बाद ओकर मरलो मट ला अइसे अपन लुगरा म धुकत रहय कथे, अइसे धुकत रहय। गांधी जी देखिस ओला, ओकर ड्राइवर ला किहिस कथे, "अरे स्कॉर्पियो ला रोक यार, इही करा," कहिके स्कॉर्पियो रोकवाइस अउ धुकत रहय तेकर करा जाके किहिस कथे, "दाई, अरे तोर असन पतिव्रता नारी ला मोर प्रणाम हे माता। अरे मैं सोचत रहेंव हमर छत्तीसगढ़ अउ भारत में पतिव्रता नारी हे कहिके, नहीं, आज देखे ल मिलिस हमर छत्तीसगढ़ अउ भारत ले ज्यादा विदेश में पतिव्रता नारी हे। काबर? हमर छत्तीसगढ़ अउ भारत में तो अपन पति के जियते जियत सेवा करथे, लेकिन विदेश में आज देखत हों ओकर पति के मरे के बाद घला ए पतिव्रता नारी ह ओकर सेवा करत हे," किहिस कथे। ओतिक ला सुन के वो धुकइया का कहय कथे, "तें सोचत हस तइसन बात नइ हे गांधी जी," अइसे किहिस कथे। हैं? "तें सोचत हस तइसन बात नइ हे, त कइसन बात हे?" गांधी जी किहिस कथे, "त कइसन बात हे?" वो धुकइया का कहय कथे, "ये खतम होय हे ना, हमर घर पप्पू के पापा हा, तेला कैंसर होय रिहिस हे," अइसे कहय कथे। "हाँ, ये खतम होइस ना, हमर घर पप्पू के पापा, तेला कैंसर होय रहिस हे, अउ कैंसर होय रहिस तब मोला बताय रहिस हे, मोला तो कैंसर हावे वो, अउ मोर मरना तय हे, अउ मैं मरहूं तहन तहूं कोनो डहन बनाबे, अउ ल जानत हों। फेर एक काम के याद रखबे पगली, मोर मठ के माटी ल सुखाय ल देबे, तहन भले कोनो डहर बना लेबे केहे रहिस हे, त कते दिन रब ले धुक सुखाय कहिके धुकत हों, अइसे का करे। ऐसे भी संसार में नारी होते हैं। माता सीता संकेत करिस, ये कलयुग के जीव ला, एक पतिव्रता नारी ला, कि अपन मर्यादा में रहते हुए, अपन मर्यादा के पालन करते हुए, ये संसार में कैसे जीना चाहिए। माता सीता संकेत करिन। रावण जब माता सीता से बात करिस, अपन अचरा में अपन मुड़ी ला ढांक ले हे अउ ढंक करके रावण ले बोले का, हे रावण, परमात्मा राम के जो बाण हे, परमात्मा राम सूर्य के समान हे, अउ तेहा, परमात्मा राम सूर्य के समान हे, अउ ते जोगनी के समान हस। कइसे? ए बता, आज तक के कोनो कमल फूल हा जोगनी के अंजोर में खिले हे का? बता। हाँ? कि चंदा अंजोर में फूलथे कमल फूल? हाँ? नी फूले ना? माता सीता रावण ला किहिस का, ये बताओ कि आज तक कभी कमल किसी जुगनू के प्रकाश से खिला है क्या? हाँ? कमल सिर्फ खिलता है तो सूर्य के ही प्रकाश से। परमात्मा राम ला सूर्य अउ अपन आप ला जोगनू रावण जब सुनिस तो रावण बहुत क्रोधित हो गे, खिसिया गे। माता सीता के ऊपर कठिन कृपाण निकाल के माता सीता ला प्रहार करे बर लगे। वहां अनेक प्रकार के त्रिजटा, लंकनी, एमन सब निवेदन करिन, महाराज, एक वीर योद्धा ला स्त्री के ऊपर खंग चलाना शोभा नहीं दे महाराज। तब रावण हे अपन अस्त्र ला रख करके, खिसिया करके रावण भवन की ओर प्रस्थान करे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। ठगाए, कभू भजन नइ गाए, अब्बड़ ठगे ठगाए, कभू भजन नइ गाए, तोला माटी में गा गाड़े दई पुरखा ले, आया माटी में जी गाड़े दई पुरखा ले। ये दुनिया में आबे रे पगला, खेले अउ ते खाए, पहले खेले खाए। ये दुनिया में आके रे पगला, खेले अउ ते खाए, पहले खेले अउ ते खाए। सन सन जीवन बिता के पगला, हरि भजन नहीं गाए, भैया हरि भजन नहीं गाए। सन सन जीवन बिता के पगला, हरि भजन नहीं गाए, भैया हरि भजन नहीं गाए। पाछे पगते गावे, भैया की पछतावे। पाछे पगते गावे, भैया की पछतावे। बाबू बेटा तेरी बड़े हक पाले, बाबू बेटा के गाय बड़े हक पाले। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। रावण हे तेन खिसिया करके कइसे अपन आप ला जुगनू अउ भगवान श्री राम ला सूर्य समान सुन करके माता सीता के ऊपर प्रहार करना चालू कर दिस का। अउ सीता ते मम कृत अपमाना, अउ काटेहूँ तब सिर कठिन कृपाना। सीता, ते मोर अपमान कर दे। इतना यशस्वी राजा, जेकर नाम तीनों लोक गाथे, जेकर यश अउ कीर्ति ला तीनों लोक जानथे, ते मोर अपमान करे। अब एक कठिन कृपाण से तोर सर ला काटना ही पड़ही। उहाँ जतिक रावण के श्रोता समाज, सगा संबंधी जितना रिहिस, त्रिजटा रिहिस, लंकनी रिहिस, माता मंदोदरी रिहिस, विभीषण रिहिस, सब झन रावण ला समझाए के प्रयास करे, महाराज, एक नारी के ऊपर अस्त्र चलाना शोभा नी दे। वीर पुरुष ला, पुलस्त के कुल में दाग मत बन, उत्तम कुल पुलस्त के नाती, पुलस्त के कुल में दाग मत बन महाराज। माता सीता को वापस कर दो, परमात्मा राम को क्षमा याचना कर, माता सीता को वापस कर दो, इसी में हमारा और हमारे परिवारजनों का भलाई है, अन्यथा हमारे परिवार के साथ सभी उस परमात्मा के हाथों मारे जाएंगे। लेकिन रावण माने बर तैयार नहीं होइस। कारण अहंकार, और अहंकार जीवन में कभी झुकना पसंद नहीं करता है। अहंकार के जर कोन हे? जरी कतिक लंबा रथे काकी? जरी वो, आज खाथन ते जरी कतिक लंबा रथे? कम से कम बाढ़ही ना जरी हा त मोर हाथ अतिक ऊंच होथे हो। खड़े होहूं त जरी मोर एक हाथ ऊंच होही, अउ जरी ला अइसे गुमट के भरबे झोरा में अड़की जना भरा जथे हो। गुमट के भरबे। अब मुरई कतिक बड़े रथे बता, जादा से जादा एक बीता नी ते एक हाथ मुरई हे। अब मुरई ल गुमट तो भर टूट जथे हो हा, मुरई टूट जथे अउ जरी हा मुरकेटा के भरई हो जथे। ये जरी शिक्षा करथे, संकेत करथे, जेकर जीवन में नरमता हे, वो झुकना पसंद करथे, ओकर जिंदगी सवर जथे। अउ जे अकड़ के चलथे, वो एक दिन टूट जथे, एक दिन टूट जथे। रावण ला कतरो समझाइन, परमात्मा से विरोध करना उचित नहीं है। माँ जगत जननी जगदम्बा को वापस कर दो। परमात्मा राम को क्षमा मांगकर, याचना कर, तुरंत वापस चले आओ। लेकिन रावण माने बर तैयार नहीं है। पीला बत्ती के संकेत मिले हे। ए मंच ला देख के ना, मैं सोचे नहीं रहे हूँ, ये मोला मंच मिलही कहिके। हमन तो 18 तारीख ले भुगतत भुगतत आवत हन। अउ मैं त कथों, रामायण करइया मन तक जानथे, आयोजक समिति हा, कि मंडली वाला कितना मुश्किल में आथे, कितना भुगतथे। भगवान राम 14 साल तक जतिक नहीं भुगते होही ना, कभू कभू मंडली वाला मन भुगतथन, रस्ता ल भुला जाथन तहन, रात भर घूमत रथन, रात भर ठिकाना नहीं रहे घूमे के। अब बता, हमन 18 तारीख ले रोज 2 बजे, 3 बजे सुतथन, का स्थिति होही बता? अब 28 तारीख के आत ले ओसने रहना है हमला। कभी कभी घर जाबे ना, पगलाए बरोबर हो जाथे आँखी खाना। बता, घर वाली फोन लगाही त उठा नहीं पान हमन, पूरा व्यस्त हम डाल देथन मोबाइल। मंच में बैठे त ओकर से बात करबे त काकर से बात करबे, बता ना? नी करन बात, त गुस्सिया गे रहा एक दिन मोला, अब्बड़ झूठ बोलथस, रामायण जाथस, सब वइसे कहे मोला। मैं रामायण में जात हों, झूठ बोले जात हों, तोर दिमाग खराब हे कि मैं भड़क गेंव। रामायण जाके कोई आदमी झूठ बोलही, त मोला कहे ते फोन काबर नहीं उठास, बात काबर नहीं करस, अइसे किहिस। तोर से बात करे मोर टाइम नहीं है, मोर जीवन में सिर्फ और सिर्फ राम के काम है। जब तक जियत रहूं, राम के काम है, तोर से काम नहीं है। घर आहूं तहन बताबे का काम है तेला। नहीं कहाँ कहाँ खाथस पीथस, बने रथस कि नहीं, तेला पूछना है इसका। पूछ लेबे बाद में। आवत रहेन एक दिन घर, विश्वास नहीं करस तब के बाद बात ला। आवत रहेन घर, हमार गाड़ी हो गे दुरुग कना अंडा में पंचर, गांव के नाम अंडा, तिहचे हो गे पंचर। अब तुरंत हमार घर वाली के फोन आइस, कहाँ हस, अइसे किहिस मोला। अब मैं बने ल बने जानेंव, बार बार पूछत हस कहिके, कहाँ हस, अइसे किहिस, त मैं बने केहेंव, अभी अंडा में हंव, अइसे कहिके। मोर बर भड़क गे, तोर दिमाग खराब हे का? अड़िक जन आदमी अंडा में हों कथस, अइसे कहा। सच कबे तहू नहीं बने, झूठ कबे तहू नहीं बने। आधा घंटा के बाद फेर फोन करिस, अभी कहाँ हस? गाड़ी के पंचर ला बना के निकलत रहेन गा, गाड़ी ल चालू करके। मैं बने ल बने केहेंव, अभी अंडा ले निकलत हूँ, वो अइसे केहेंव, बता। अगिया गे मोर बर, ये स्थिति हे। घर के गारी खात हस, रात भर नींद नहीं परे, ओकर बाद भी निरंतर राम कथा में प्रीति और आप सबके दर्शन के अभिलाषी ए नयन। आज बड़भागी हन, ए मंच में आयोजक समिति के द्वारा हमर असन बस्तरिहा ला इतना बड़े पावन मंच में वाणी ला पवित्र करे के एक मौका अवसर प्रदान करिन, एकर बर आप सबके चरण रज ल छू के दंडवत प्रणाम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। अब आओ, पीला बत्ती के संकेत मिले हे दाई, मर्यादा के मंच हे, आम के पाका सुहाथे, लिमुआ के पाका सुहाथे, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय हो। ए मंच बर हमन पाक गेन भैया। दुनिया में कई प्रकार के पति हे, कोनो करोड़पति हे, कोनो उद्योगपति हे, कोनो लखपति हे, होना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर की जल गे हमर पीला बत्ती हे। अब आओ, ये 5 मिनट के शेष में एक प्यारा सा भजन, तत्पश्चात ये मंच से सादर विदाई। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। हमचो बस्तर ला काय करवाए दादा? आया मन चो छोट छोट चिंगरी चुंदी आसे। बूबा मन काय करवाए? मांदरी धरवाए। अटार बाटली टिंग टोड़ेंग ली टिंग टोड़ेंग जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से जितरो पीला जिला बैठुआए, ताली बजाऊं आए, अउ ए सत्संग के लाभ उठाऊं। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो, बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आसे। हमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता। हमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता। आया मोचो दंतेश्वरी शरण शरण लागो। हमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता। आया मोचो दंतेश्वरी शरण शरण लागो। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आसे। राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, जानी ना जान परो, राम मैं सीता संग संग, राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, जानी ना जान परो, राम मैं सीता संग संग। जय श्री राम। जय हनुमान। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान।